कलपुरा पंचायत के कावना गांव में वार्ड नंबर 4 में दबंगों के द्वारा अतिक्रमण किया गया है। लाठी के बल पर यहां रोड को अतिक्रमण किया गया है। पब्लिक का आवागमन ठप हो गया। सड़क पे भइल अतिक्रमण, गांव के लोग बा खिसियाइल, पुलिस जांच में जुटल। खबर का बा सब बताई भोजपुरिया समाचार, ग्रामीण के बयान भी सुनाई भोजपुरिया समाचार। जमीन तो लुटाते रहल हा, सरकारी जमीन को तो कब्जा होते रहल हा, पोखरा कब्जा हो जात रहल हा, लेकिन अब सड़के लुटाए शुरू हो गई बा बबुआ। जी हाँ, मामला छपरा से बा। रिपोर्टर कन्हैया कुमार सिंह बानी। खबरिया तनी विस्तार से रौरा जान ली। जवना जमीन को आज ना 50 साल से लोग के आवाजाही रहे, वही जमीन के दबंग प्रवृत्ति के लोग कहले कि अब हमार जमीन हो। यह रास्ता से ना आदमी जाई, ना घोड़ा जाई, ना गाड़ी जाई। आदमी सहत रहन, लेकिन जब बर्दाश्त से बहरी हो गई तो लोग रोड पे उतरी गई। मसरक के कवलपुर पंचायत के कवना गांव में सड़क पे अतिक्रमण करे के लेके ग्रामीण शनिचर के सुबह आक्रोशित हो गए। गांव के लोग बतावल कि कवना गांव में आवे खातिर यह मुख्य सड़क बा जवन NH 227A राम जानकी पथ गांव के जोड़ेला, जौना पे गांव के वो दबंग शख्स के द्वारा अतिक्रमण कइल जा रहल बा। आक्रोशित ग्रामीण जब भइले तब मौका पे थाना पुलिस पहुंचल, जांच पड़ताल कइलस। आक्रोशित ग्रामीण के समझैलस बुझैलस। ओहि ग्रामीण बतैलन कि सड़क 50 वर्ष पहले 51 गांव में आवे जाए के मुख्य सड़क है। ओहि सड़क के सरकारी राशि से मिट्टीकरण आ ईटाकरण कइल गई, वही को अब कब्जा कइल जाता, जेकरा के लेके कई दर्जन ग्रामीण जवन बाणे तवन थानेदार से लेके CO, SDM, समाहर्ता के मुख्यमंत्री बिहार सरकार के लेटर लिखले बाणे, जवना में आरोप लगैले बाड़े कि सरकारी मुख्य रास्ता हो, लेकिन दबंग प्रवृत्ति के लोग मुख्य रास्ता के चाहता लोग कि अपना में मिला ली, एह को कब्जा जमा ली आ एकरा बाद गाँव जाए भाड़ में। यह लोग के मनोवृत्ति बन गई बा, यह ओह लोग के प्रवृत्ति बन गई बा, जेकरा के लेके कई दर्जन ग्रामीण सड़क पे उतरी गई। कुछ महिला तो कहतारी कि यही रोड से स्कूल के जवन गाड़ियों जाले, लेकिन गाड़ियों के रोक दिहल जाता। देखी दबंगई स्कूल के गाड़ी आवता, यहाँ रोक देता लो, बच्चा सन के जाए नहीं के लो देता। हमनी के बहुत दिक्कत बा। बच्चा 5 साल के बच्चा 1 किलोमीटर दूरी से बैग लेके कैसे वहीं नाम बताइए अपना। मेरा नाम विकास कुमार सिंह। क्या मामला है? मामला है कि कलपुरा पंचायत के कावना गांव में वार्ड नंबर 4 में दबंगों के द्वारा अतिक्रमण किया गया है। लाठी के बल पर यहां रोड को अतिक्रमण किया गया है। पब्लिक का आवागमन ठप हो गया है। पुलिस प्रशासन को बुलाए थे? पुलिस प्रशासन आया है और पुलिस प्रशासन अभी कोई तो एक्शन नहीं लिया है इसमें। ठीक।